सामईन हज़रात अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलिमन खाफ मक़ाम रब्बिही जन्नतान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। ज़वाता अफ़नानिन फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। फ़ीहिमा ऐनानि तजरियान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। फ़ीहिमा मिन कुल्लि फ़ाकिहतिन ज़ौजान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। मुत्तकिईन अला फ़ुरुशिन बताइनुहा मिन इस्तबरक़। मिन इस्तबरक़िन वजनल जन्नतैनि दान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। फ़ीहिन्न क़ासिरातुत तर्फ़ लम यत्मिसहुन्न इंसुन क़ब्लहुम वला जान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। कअन्नहुन्नल याक़ूत वल मरजान। फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा
هل جزاء الإحسان إلا الإحسان فبأي آلاء ربكما تكذبان ومن دونهما جنتان فبأي آلاء ربكما تكذبان مدهامتان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما عينان نضاختان فبأي آلاء ربكما تكذبان فيهما فاكهة ونخل ورمان فبأي آلاء ربكما تكذبان فيهن خيرات حسان فبأي آلاء ربكما تكذبان حور مقصورات في الخيام فبأي آلاء ربكما تكذبان لم يطمثهن إنس قبلهم ولا جان فبأي آلاء ربكما تكذبان متكئين على رفرف خضر وعبقري
حسان فبأي آلاء ربكما تكذبان تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام. السلام عليكم.